आज हमारे स्कूलवा में बड़ी खुशी के दिन हले, काहे कि आज अभिभावक शिक्षक गोष्ठी के आयोजन कैल गेल। वार्षिक परीक्षा जब समाप्त हो गए, परीक्षा फल के आज प्रकाशन होना होले, एकरा लिए सब बच्चा के अभिभावक आल रहलखिन, खास करके सबके मम्मी पहुंचल रहलखिन स्कूल अपन बेटा बेटी के रिजल्ट सुने ले ई खुशी के मौका पर। आ देखो राधिका के सबके दस्तखत करावे के ड्यूटी हले, बेचारी सबके दस्तखत करा करा के बैठले थक हार के। अब देखो प्रगति पत्रक के वितरण कैल जा रहे, सब बच्चा लोग खूब गड़गड़ा गड़गड़ा के ताली मार रहे। का हौसला बढ़ाना जरूरी है। सबके मम्मी साथ आ रहा खेल प्रगति पत्रक जब बांट रही है। अब ये देखो प्रगति पत्रक देवे ले हमारे ग्राम पंचायत कुंज के उप सरपंच अनिता देवी भी आल थी, स्कूल के सर हकी श्यामराज वर्मा जी, प्रमोद दयाल जी, रूपम कुमारी, यानी सब पूरा स्टाफ हम सब भरल रहिए। अब देखो सब उतरो अपन मम्मी के लाला के कुछ अनुभव भी साझा करवा रहे कि कुछ 5 साल स्कूल में रहलिए तो की मम्मी देखल के, ओकर बाद हम भी वहाँ जो गार्जियन लोग हलखी उनका कुछ अपना अनुभव साझा के लिए बच्चा के बारे में कुछ बतैलिए, आगे भविष्य के बारे में भी समझेलिए, सब सर समझेलिए। ओकर बाद अंत में सबके सामूहिक फोटोग्राफी भी होले, बड़ा मजा आये।